प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्याय नमः ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः ॐ श्रय नमः ॐ विभूत्यै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ परमात्मिकायै नमः ॐ वाच्यै नमः ॐ पद्मालयाय नमः ॐ पद्माय नमः ॐ शुच्यै नमः ॐ स्वाहाय नमः ॐ स्वधायै नमः ॐ सुधायै नमः ॐ धन्यायै नमः ॐ ॐ नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ नित्यपुष्टायै नमः ॐ विभाव य नमः ॐ आदित्यै नमः ॐ दीत्यै नमः ॐ दीप्ताय नमः ॐ वसुधाय नमः ॐ वसुधारिण्यै नमः ॐ कमलाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ क्रोधसम्भवाय नमः ॐ अनुग्रहप्रथाय नमः ॐ बुद्धै नमः ॐ अनखाय नमः ॐ हरिवल्लभाय नमः ॐ अशोकाय नमः ॐ अमृताय नमः ॐ दीप्ताय नमः ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः ॐ धर्मनिलयाय नमः ॐ करुणाय नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ पद्मप्रियाय नमः ॐ पद्महस्ताय नमः ॐ पद्माक्षै नमः ॐ पद्मसुन्दर्यै नमः ॐ पद्मोद्भवाय नमः ॐ पद्ममुखीय नमः ॐ पद्मनाभप्रियाय नमः ॐ रमाय नमः ॐ पद्ममालाधराय नमः ॐ देव्यै नमः ॐ पद्मिन्यै नमः ॐ पद्मगन्धिन्यै नमः ॐ पुण्यगन्धाय नमः ஓம் சுப்பிரசன்ன ஓம் பிரசா நம ஓம் பிரபா நம ஓம் சந்திரசோதை நம ஓம் ஓம் நமச்சாய நம ஓம் இரா நம இீத்தலா நம ஓம் ஆகல நம ஓம் புஷ்டை நம ஓம் சிவா நம ॐ शिवकत्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वजनन्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ दिद्र्यनाशिन्यै नमः ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः ॐ शान्ताय नमः ॐ शुक्लमाल्याम्भराय नमः ॐ श्रिय नमः ॐ भास्कर्यै नमः ॐ बिल्वनिलयाय नमः ॐ वरारोहाय नमः ॐ यशस्विन्यै नमः ॐ वसुन्धराय नमः ॐ उदाराङ्गाय नमः ॐ हरिण्यै नमः ॐ हेममालिन्यै नमः ॐ धनधान्यकर्त्यै नमः ॐ सिद्धये नमः ॐ शैनसौम्याय नमः ॐ शुभप्रदाय नमः ॐ ॐपवेष्मगतानन्दाय नमः ॐ वरलक्ष्म्यै नमः ॐ वसुप्रथाय नमः ॐ शुभाय नमः ॐ हिरण्यप्राकाराय नमः ॐ समुद्रतनयाय नमः ॐ जयाय नमः ॐ मङ्गलादेव्यै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः ॐ विष्णुपथ्यै नमः ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः ॐ नारायणसमाश्रिताय नमः ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ॐ सर्वोपद्रववारिण्यै नमः ॐ नवदुर्गायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः भुवनेश्वर्यै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः